तो संगवारी हो, देख सकते हो अपन वीडियो में कि बाबा जी समाधि ले चुके हैं। तो देख सकते हो हग्या हवन में कैसे करके समाधि लेथे ला अपन देख सकते हो। ऐसे होथे, आसानी से भूत प्रेत दिखाई नइ दे, पर साधना करे ला, भूत प्रेत के सिद्धि करे ला, तब तक प्रकट हो। ये नहीं कि जाते तो भूत प्रेत दिखाई दे। भले नहीं माने विज्ञान, ये मैं प्रत्यक्ष कर सकता हूँ, प्रमाण दे सकता हूँ, है ना? आज भी कहीं ना कहीं तंत्र मंत्र हावी तभी है। अउ कहावत है ना, आज ये प्रदीप संहार का करथे, जतना तंत्र मंत्र है, ओकर संहार करथे। तो तुम का सोच, धन लक्ष्मी बढ़ाए बर, धन लक्ष्मी बढ़ाए बिना विष्णु भगवान के, हमार लक्ष्मी के बिना धन की वृद्धि हो ही नहीं सकती। तो बोला, भूलो मत भाई, हमर हिंदू धर्म बहुत सारा देवता है, सब यही करो, है ना? अब ब्रह्मा रचना कर। तो संगवारी हो, जय जोहार, नमस्कार। मोर चैनल सीजी योगेंद्र साहू में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, मैं अभी आऊँ खोरपा, खोरपा में गांव में ऐसे काली माता के बहुत भव्य कार्यक्रम होवत हे, जहां 3 दिन के यज्ञ हवन होवत हे। तो आप मन देख सकते हो वीडियो में, आप मन देख, लगातार ये जो 3 दिन के कार्यक्रम होत, अखंड महाकाली यज्ञ होवत हे, जहां एकर जो संचालक है, जो मिथिलेश बाबा करके है, तो आप मन देख सकते हो वीडियो में। आज अउ मिथिलेश बाबा जैसे अग्नि समाधि भी लेने वाला है, अउ ऐसे सांग बाना के कार्यक्रम भी होने वाला है, जो आप मन देख सकते हो वीडियो में कि अभी परिक्रमा चलत हे। और यहाँ एक आदमी ला कम से कम 250 से 300 बाना ऐसे बेधे जाही बोल के बोलत रहिस हे। तो आप मन देख सकते हो वीडियो में, तो अपन वीडियो में निरंतर बने रहू और हमन आप मन ला देखलाबो। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो कि अभी परिक्रमा वगैरह चलत हे और देख सकते हो कि लोगन मन के भीड़ धीरे धीरे बढ़त जात हे। तो देख सकते हो आप मन वीडियो में। तो संगवारी हो, अपन वीडियो में देख सकते हो कि बबला मुखी माता के अभी मूर्ति बनाए हुए है। तो देख सकते हो अपन वीडियो में, और परिक्रमा अभी चलते हुए है। तो अपन वीडियो ला देख सकते हो। तो संगवारी हो, अंदर जाके अपन दिखलाबो कि माता के मूर्ति कैसे सजे हुए है और ज्योति कलश ला भी कई ठोक जले हुए है। तो अपन वीडियो में दिखलाबो अपन ला। तो संगवारी हो, देख सकते हो ज्योति कलश 21 ठोक यहाँ जलत हेवे और 21 बहनियाँ एला बोही। तो आप मन देख सकते हो वीडियो में आप मन ह। तो संगवारी हो, देख सकते हो सांग बाना के कार्यक्रम अभी होने वाला है, तेकर लिए लइका मन अभी तैयारी वगैरह करत हे। तो देख सकते हो अपन वीडियो में, ये हरे भोलेनाथ के शिवलिंग, तो देख सकते हो अपन ह। और अंदर जाके माता के मूर्ति भी देखलाबो आप मन ला। तो संगवारी हो, देख सकते हो माता जी के मूर्ति ला, ते आप मन ह देख सकते हो काली, महाकाली माता के मूर्ति और पताल भैरवी वाला मूर्ति माता जी के। तो संगवारी हो, देख सकते हो हवन कुंड ला, यहाँ ली बाबा जी ह समाधि। तो देख सकते हो आप मन ला देखलाथन, अउ पब्लिक मन ला भी देख सकते हो आप मन ह कि कितना भीड़ है तेला। तो संगवारी हो, अपन वीडियो में देख सकते हो कि पब्लिक मन के भीड़ ला भी। तो संगवारी हो, देख सकते हो कि अभी 21 माता बैठ चुके हैं और बाबा जी के अभी तैयारी चली कि समाधि ली। तो अपन वीडियो में देख सकते हो कैसे समाधि लेथे, तो अपन वीडियो में बने रहो और जरूर देखो वीडियो ला। तो संगवारी हो, देख सकते हो कि भीड़ ला अभी धीरे धीरे बाबा जी के समाधि के तैयारी के कारण पूरा भीड़ लगे हुए है। तो देख सकते हो लोगन मन के भीड़ ला आप मन ह, और बाहर बाहर से बहुत दूर दूर से लोगन मन आए हुए यहाँ। तो देख सकते हो अपन वीडियो में। और श्री महाकालिका कालिका रूपाय सर्वदा प्रभापात्रे नमामि नमः। श्री महाज्योति प्रभापात्रे नमामि भो। तो संगवारी हो, देख सकते हो कि 21 बहनिया माता जी के अन्नपूर्णा। बता दो, बता दो, एक दूसरा बता दो। तो संगवारी हो, अभी वही आखिरी। तो देख सकते हो अपन वीडियो में। स्वाहा। तो संगवारी हो, अभी वैसे पूर्ण होती, देख सकते हो अपन वीडियो में, बाबा जी लिही समाधि। ऐसे होथे, आसानी से भूत प्रेत दिखाई दे, बस साधना करे ला, भूत प्रेत के सिद्धि करे ला, तब तक प्रकट हो। ये नहीं कि जाबे तो भूत प्रेत दिखाई दे। भले नहीं माने विज्ञान, ये मैं प्रत्यक्ष कर सकता हूँ, प्रमाण दे सकता हूँ, है ना? आज भी कहीं ना कहीं तंत्र मंत्र हावी तभी है। अउ कहावत है ना, आज प्रदीप मिश्रा एक अच्छा काम करिस हे, भगवान शिव के राज जागृत करिस हे, ओकर ले मैं प्रदीप मिश्रा बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। और अनिरुद्ध महाराज जी भी धन्यवाद देता हूँ, जे मन आज आस्था के प्रतीक बना के आज ये लाइन आगे बढ़ात जात हे और जो आज ये कार्य आगे बढ़ात हे, मैं बहुत खुश हूँ। और जो धर्म मन तैयार करत हे, वो आगे चल के जो रास्ता भटका, शादी में रास्ता लागे, बहुत बड़े काम है। और ज्यादा कुछ नहीं बोलो, है ना? एक चीज और बोलना चाहता हूँ, तुमन वहाँ शिव भगवान की पूजा करो, अच्छा चीज। शिव भगवान का होवे? संहार करता। संहार का करथे? जतना तंत्र मंत्र हे, ओकर संहार करथे। तो तुमन का सोच, धन लक्ष्मी बढ़ाए बर, धन लक्ष्मी बढ़ाए बिना विष्णु भगवान के, हमार लक्ष्मी का इतना धन की वृद्धि हो ही नहीं सकती। तो बोला, भूलो मत भाई, हमर हिंदू धर्म बहुत सारा देवी देवता हे, सबो यही करो, है ना? अब ब्रह्मा रचना करता है, पालन करता है, संहार करता है, विष्णु देवता, संहार करता है भगवान भोलेनाथ। हमर हिंदू धर्म में एकता होना जरूरी है। आज 22 जनवरी के अयोध्या में राम मंदिर बन गए, ओकर खुशी हमन ला, अपन हिंदूवासी मन ला, हमर पूरा भारतवासी ला बहुत खुशी है, है ना? तो कम से कम एक दीपक अपन घर में जरूर जलाओ। मैं आपस से हाथ जोड़ के प्रार्थना करता हूँ, है ना? अउ अभी ज्यादा वेट नहीं करो समय, अभी समय ला रोक के मैं शांति करके अग्नि समाधि लूंगा। तो संगवारी हो, अभी लिही बाबा जी हा समाधि, तो आप मन वीडियो में देख सकते हो कि अभी तैयारी चलत हे। शांति होने के बाद वही अब बाबा जी लिही समाधि, तो देख सकते हो बाबा जी ला अभी तैयारी लगे हुए हैं। और लोगन मन के भीड़ ला देख सकते हो कि भीड़ कितना लगे हुए हे, कितना हो, और आगे बढ़त जात हे भीड़। हर चीज बाहरी हवा नहीं हो, आदमी एक एक चीज बेगा बने का रहते, हर चीज बाहरी हवा नहीं हो। डॉक्टरी ला पहले प्राथमिकता देखो, काय अभी के तो खान पान है रसायन, वो नाम से सब स्वास्थ्य जल्दी आराम नहीं हो। वो का सब डॉक्टरी ला लगा के तो बेगा बने का ध्यान मत देखो, भाई डॉक्टरी ला अपना ध्यान देखो, है ना? बार बार एक बार से निवेदन कर। तो संगवारी हो, देख सकते हो कि बाबा जी अब समाधि ली, तो अपन वीडियो में देख सकते हो शांति वगैरह हो गए हवन के, तो अपन देख सकते हो कि बाबा जी के समाधि ला। तो संगवारी हो, देख सकते हो अपन वीडियो में कि बाबा जी समाधि ले चुके हैं। तो देख सकते हो यज्ञ हवन में किसी तरह की समाधि लेते ला अपन देख सकते हो। देख सकते हो संगवारी हो, अभी समाधि ला। जय। जय। तो संगवारी हो, देख सकते हो कि बाबा जी के समाधि कैसे ले चुके हैं। देख सकते हो माता जी विराजमान है ऊपर, तो आप मन देख सकते हो, देख सकते हो बाबा जी ला। बाबा जी ला भी लेकर तो माता ऊपर भी विराजमान हो गए। तो संगवारी हो, अभी हमर बीच पहुंचे हवे राजेश सिन्हा जी, जेकर कार्यक्रम अभी होने वाले हे। तो आप मन देख सकते हो वीडियो में, जो राजेश सिन्हा जी, एकरे नाम है राजेश सिन्हा। तो कहाँ रहते, एकर से गोठ बात करथन थोड़ा 2 मिनट। तो सबसे पहले भैया, आप मन ला तो जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़ भैया। तो भैया, सबसे पहले तो हमर संगवारी मन ला अपन मुखारबिंद से अपन परिचय बतातो कि आप मन के का नाम है। मैं राजेश कुमार सिन्हा, दुर्ग से जस गायक। भैया, आप मन कहाँ रहते हो, एला भी बताते। मैं दुर्ग में गंजपारा। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो कि सिन्हा जी से हमन गोठ बात करेन। तो अभी अउ आगे अपन वीडियो में दिखलाबो कि कार्यक्रम एकर सांग बान अभी कार्यक्रम होही अभी। तो संगवारी हो, माता जी ल विसर्जन के लिए ले जाही, तो आप मन देख सकते हो कि माता जी ल अभी विसर्जन के लिए गाड़ी में रखे बर लेगे जावत हे। ओकर बाद वहाँ स्कूल के पास अभी होने वाला है सांग बाना कार्यक्रम, तो आप मन जरूर देखो वीडियो में। और दिखलाबो कि बाबा जी कैसे सांग बाना कार्यक्रम में बहुत चलथे, जबरदस्त है। आप मन ला वीडियो में भी बता रहा हूँ कि एक आदमी ला कम से कम 250 से 300 बाना बेधे जाही, तो आप मन वीडियो में आप मन देखू और देख सकते हो अपन वीडियो ला। और सब दर्शक मन ला देख सकते हो कि यहाँ हवन कुंड, हवन के कार्यक्रम होइस हे लगभग 24 घंटा 3 दिन ले चले से अखंड महायज्ञ की, तेकर आहुति भी आज आखिरी होइस हे, तो देख सकते हो अपन वीडियो में।